यस, हमर पेट थोड़ा ज्यादा निकल गया संगवारी हो। भैया बिना बुलाया है। हमन Happy birthday to you. Happy birthday to वाह बोलत हे, मतलब बहुत पसंद आया संगवारी हो। बहुत अच्छा लगा। अउ आज मोर खुशी भी दोगुना हो चुके हे, काबर की संगवारी हो, आज ही मोर 1000 सब्सक्राइबर कंप्लीट हो चुके हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, एक बार फिर से स्वागत करत हूँ मैं अपन न्यू ब्लॉग वीडियो मा। आज हमन जात हन राजनांदगांव, और राजनांदगांव में ना संगवारी हो, मोर मम्मी पापा के एनिवर्सरी रिहिस हेवे, तो हमन ह सेलिब्रेट नहीं कर पाए हन, काबर कि बच्चा मन भी नहीं रिहिस हे और हस्बैंड जी के भी, पतिदेव के भी प्रोग्राम वगैरह चलत रिहिस हे, तेकर वजह से सेलिब्रेशन नहीं कर पाए रहेन। और मोर चाची चाचा के तको एनिवर्सरी रिहिस हे, तेकर वजह से आज हमन ह जात हन ओमन ला सरप्राइज दे बर राजनांदगांव, और शाम को हमन ह ओकर एनिवर्सरी सेलिब्रेट भी करेंगे संगवारी हो। तो आप मन ह मोर ब्लॉग में कंटिन्यू बने रहो और मोर ब्लॉग ला एंजॉय करो। और अगर आप मन ला ये ब्लॉग वीडियो अच्छा लगही तो सब्सक्राइब करे बर मत भूलू, सब्सक्राइब करहू और अपन मया दुलार ला इसने बनाए रखू। तो हमन जात हन राजनांदगांव, तो मिलथन आप मन से वहाँ जाए के बाद संगवारी हो। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं। और देखो, ये हरे ना, ये मोर चाचा चाची के माँ पापा गिफ्ट अलग है, और ये जो है मोर चाचा चाची के लिए गिफ्ट हरे, जो हमन बनवाए हैं अपन चाचा चाची ला गिफ्ट करे बर। तो देखो, अभी ओमन ला पता नहीं है, ओकरो मन बर सरप्राइज है, हमन अंदर है। अभी चलथन। हे अंश, कैसे पाएंगे बताओ पापा? संगवारी हो, बोलत हे अपन पापा ला, इसको आप मम्मा को दो और आप मेरे को गोदी पाओ करके। देखा तो कितना चालू है लइका ह। देखा ना, इसने हलवा जलवा, छोटे मोटे गरीब गुजारा हलवा जलवा कर लेथन संगवारी हो। अच्छा लगे तो कमेंट करहू, सब्सक्राइब करहू और शेयर तो जरूर करहू। देखो पति देव ह कैसे पाले हे अंश ला, बेटू ला। कन देख सकथो, पापा ह झूला के सामने खड़े हे और माँ मन पता नहीं कहाँ वहाँ बैठे हे। दोनों देरानी जेठानी बैठे हे संगवारी हो दे। बहुत बहुत धन्यवाद, आप सबको बधाई। Thank you, thank you. और आप लोग को क्या बोलूँ? हेलो बोलूँ? हेलो बोलूँ? हेलो। शादी सालगिरह बहुत बहुत बधाई। दोनों झल्ला, दोनों झल्ला। आप भी जाया करो बेटा, नाना लोग को चलो जाया करो। बधाई दे दे, बधाई दे दे, बधाई दे दे, नानी को दे दे, नानी को भी बेटा, नानी को भी। खुश रहो। कितनी प्यारी लग रही हो दोनों को ही। हाँ, मोला खीर बन बन के आत हे, खीर बड़े है, कहीं सेवन है। चलो बड़े पापा, बड़े पापा का, दीदी का, जीजा जी का। हाँ बेटा, आ जल्दी, आ जल्दी। संगवारी हो, ये हरे चाची, एक एनिवर्सरी जेकर मैं बात करत रहे हूँ। और ये हम महतारी जी, माता जी, ओकरो भी दोनों जन के आगे पीछे। संगवारी हो, देखो, अब केक भी आ चुके हैं और ये देखो, केक कटे की तैयारी चलत है। हाँ, संगवारी। भैया भी आ चुके हैं। यस, हमर पेट थोड़ा ज्यादा निकल गया संगवारी हो। भैया बिना बुलाया है। हमन बुलाच नहीं रहेन, हमन ला अचानक ही सरप्राइज सरप्राइज है संगवारी हो, ये हमन ला सरप्राइज दे दिस हे। देखो, माँ ला देखो, कुछ इस तरीके से तैयार होए हे, और चाची ला तो दिखाए हो आप मन ला। माँ पापा जी मिल लो। माँ कैसे लगत हे कमेंट करके बताओ। माँ अच्छा से खड़े होना इसको। माँ कैसे लगत हे कमेंट करके बताओ आप मन हा। अभी केक कट करबो हमन हा, तो आप मन ला दिखात हन। ये मोर छोटे छोटे बहन हे दो झन। हेलो बोलो। लो, एकदम क्यूट हे। देखो संगवारी हो, आप मन इही ल देख के ना सब्सक्राइब कर दो, ठीक है, इही मन ला देख के। केक कट करथन फिर। Happy birthday to you. Finally cake कटा चुके हे, अब चाची मन एक दूसरा ल खिलाही। ले माते हैं पापा खिला। संगवारी हो, फाइनली केक वेक कट चुके हे और ये चाचा चाची और मम्मी पापा के दोनों के एनिवर्सरी रहिस हे, तो हमन नहीं आ पाए रहे, तो हमन ह थोड़ा एक दो दिन बाद मनात हन संगवारी हो। और कैसे लगे चाचा मन, बाकी आप मन ह भी कमेंट करके चाचा और पापा मन ला बधाई देना भाई शादी के सालगिरह के। और आप मन ला ये मोर ब्लॉग वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। और आज मोर खुशी भी दोगुना हो चुके हे, काबर की संगवारी हो, आज ही मोर 1000 सब्सक्राइबर कंप्लीट हो चुके हे, तेकर दुगना खुशी हे मोर, मैं बहुत खुश हूँ। और आप मन ऐसे मोर ऊपर मया दुलार बनाए रखू, आप मन के वजह से, आप मन के सपोर्ट के वजह से ही मैं इतना आगे आ पाए हूँ, तो हमेशा अपन मया दुलार बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। गलत, अंशु गेस सही होइसे। हाँ, अंशु गेस सही हो गया। तोरो मोही खावांगे, ठीक है? हाँ, सही है। अरे दादा रे। Happy anniversary. अरे हो, फाइनली माँ पापा के एंगेजमेंट हो गे, देखो। Ring ceremony. ठीक है, अब ना माँ हा, पापा हा माँ ला रिंग पहनाही। ये माँ। हाँ, आ गई, आ गई, आ गई। ये ठीक है, ये तो ढीला है। अब फाइनली पापा हा माँ ला एनिवर्सरी गिफ्ट देने वाला है। देखो का हो सकथे, गेस करो। अरे। चलो, दे दो। दे दो। अब हम लोग कैसे पार्टी देते हैं? अब पार्टी चाहिए हम लोग को तो। फाइनली माँ पापा के एंगेजमेंट हो चुके हे, एक दूसरा ला गिफ्ट दे चुके हे। और ये गिफ्ट ना हमन लेके आए हैं मोर पति देव और मैं हा चाचा चाची के लिए। तो आप मन भी गेस करके बताओ कि ये का हो सकथे। अब हमन चाचा चाची लगे ना तो बताओ। Thank you. अब आप लोग बताओ क्या हो सकता है इसमें? क्या हो सकता है? चलो ओपन करो। बताओ, चलो आप बताओ। ओपन करो। अरे बाप रे, क्या चलो ओपन करो। अनबॉक्स। वाह, बोला थी, मतलब बहुत पसंद आया। बहुत अच्छा, बहुत अच्छा लगा। कैसा लगा? कैसा लगा आप लोग को? अब चाची चाचा से जानथन कि ये गिफ्ट हा कैसे लगिस हे, बताओ चाची, आप मन ला कैसे बहुत ही अच्छा, बहुत ही अच्छा, उम्मीद से ज्यादा अच्छा। अच्छा लगी? हाँ, बहुत ज्यादा पसंद आई। Thank you. Thank you. संगवारी हो, ये छोटे से हमर मन के रहिस हे कुछ करन अपन मम्मी पापा के लिए, चाचा चाची के लिए, तो अलवा जलवा मना दे हन। संगवारी हो, हम तीनों भाई बहन के तरफ से मम्मी पापा के लिए देखो गोंद पूरी, जो हमन ह सरप्राइज प्लानिंग करके बहुत दिन से, काफी दिन से तैयारी करत रहे हैं, ओकर लिए हरे। देखो गोल्ड के रिंग, आप मन ला कैसे लगिस एकर डिजाइन ह, कमेंट करके जरूर बताओ। देखो, मोला तो बहुत पसंद है सब। पापा, तुमन ला अच्छा लगिस? अच्छा लगिस। हाँ, रिंग ला दिखा। देखो, ये पापा के तरफ से है माँ के लिए गिफ्ट। माँ ल पसंद है कि नहीं? माँ ल अच्छा लगिस? अच्छा लगिस। संगवारी हो, आज के मोर ब्लॉग ह आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ अच्छा लगिस होही त मोर चैनल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू, शेयर करे बर बिल्कुल भी मत भूलहू भाई। अउ मोर 1000 सब्सक्राइब कंप्लीट करे में आप मन के ही सब सपोर्ट रहिस हे, तेकर वजह से मोर 1000 सब्सक्राइबर ह फाइनली कंप्लीट हो चुके हे। मैं बहुत खुश हूँ। अउ वैसने अपन मया दुलार ला मोर ऊपर बनाए रखहू अउ जल्दी जल्दी मोर चैनल ला सब्सक्राइब करहू अउ मोर चैनल में जाके जल्दी जल्दी से देखे करो मोर वीडियो ला। अउ मोर इंस्टाग्राम में भी मोर वीडियो रहिथे, इंस्टाग्राम में मोर आईडी है खुशी साहू करके हावे, तो ओमे भी जाके जल्दी से आप मन ह फॉलो नहीं करे हो तो फॉलो कर दो आप मन ह। अउ फिर हो गए, बस यहीं तक के रहिस हे आज के वीडियो, यहीं तक। मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।